नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेके उपस्थित बानी। ई कविता ओ प्रकार के बा कि कुछ लोग गाँव गाँव शिव चर्चा करत चलता, कहवावत चलता, आ घर में देखता नहीं कि ना बाप मतारी की इज्जत बा, ना सास ससुर के इज्जत बा, ना मर्द के इज्जत बा। आ घर में यदि कुछ बोलता लोग तो ऊपर बौखला के लोग पड़ता। कुछ सामने घटना घटित भयल उ हम में लिखे के प्रयास कैले बानी। हालांकि सब कोई वैसन नहीं खे, आ सभे वैसन ना होला, फिर भी कुछ लोग वैसन बा। ओकरो के यदि हमारी बात जाए तो कम से कम अपन सुधार करे ए विषय पर कि ये ना होके के चाहिए। यदि हम शिव चर्चा कहवावत चलतानी, करत चलतानी, तो ओह प्रकार के ढले के चाहिए आदमी के। आई हमनी के साक्ष्य चीज मिलल, हमनी के जो गरही सो ई चीज देखे के मिलल, ऊपर हमरा कुछ मन में आइल तो हम ए पर लिखे के कुछ प्रयास कैनी। संदेश बुझी कि इस तरीका के ना होके के चाहिए। सुनील रोवा लोग मर्द के मुंह में लावना करे, मर्द के मुंह में लावना करे, समाजे में रहेले। मर्द के मुंह में लावना करे, समाजे में रहेले। ससुर के नतिया पजिया करे, ससुर के नतिया पजिया करे। शिव चर्चा उहो कहेले, शिव चर्चा उहो कहेले। सास के रोज इज्जत उतारे, ननद के रोज गरियावे। जेठ के भीड़ी बैठ बैठ के, जेठ के भीड़ी बैठ बैठ के बहस बहस बतियावे। जेठ के भीड़ी बैठ बैठ के बहस बहस बतियावे। केहू आवे शिव चर्चा कहवावे तो खूब शिव चर्चा लागे गावे। केहू आवे शिव चर्चा कहवावे तो खूब शिव चर्चा लागे गावे। शिव चर्चा असहीना गावे, खूब सट्टा चलावतिया। शिव चर्चा के कमाई से, शिव चर्चा के कमाई से रोज नया नया पायल झमकावतिया, रोज नया नया पायल झमकावतिया। घूम घूम के लोग से कह कह के सिसिया उ बनावे। घर में उड़ाते दिने, घर में उड़ाते दिने सास ससुर से बाजा बजावे, सास ससुर से बाजा बजावे। उड़ाते दिने कहे, उड़ाते दिने कहे शिव चर्चा हम कहाइले। उड़ाते दिने कहे शिव चर्चा हम कहाइले। मर्द से राते दिने कहे, मर्द से राते दिने कहे तहार कमाई कहाँ खाइले, तहार कमाई कहाँ खाइले। बहरी धर्म के कथा सुनावेले, घर में रोजे झगड़ा मचावेले। आस पड़ोस के लोगवा बोले तो, आस पड़ोस के लोगवा बोले तो अंगुरी पर नचावेले, उ अंगुरी पर नचावेले। मर्द अगर माना करस तो, मर्द अगर माना करस तो मुंह में लावना लगावेले। मर्द अगर माना करस तो मुंह में लावना लगावेले। ससुर के नतिया पजिया करे, ससुर के नतिया पजिया करे। शिव चर्चा उ कहावेले, शिव चर्चा उ कहावेले। ऐसे सभे ना होला, ऐसे सभे ना होला, ऐसे ना होखे के चाही। ऐसे सभे ना होला, ऐसे ना होखे के चाही। सभे से प्यार दुलार पावेला, सभे से प्यार दुलार पावेला। सबके इज्जत करे के चाही, सभे के इज्जत करे के चाही। मर्द अगर देवता होवन तो सास ससुर तीर्थ राज प्रयाग हो। जेकरा घर में बूढ़ पुरनिया, जेकरा घर में बूढ़ पुरनिया उहे तो उ सौभाग हो। परिवार में शांति नहीं खेत, परिवार में शांति नहीं खेत। कितनो कथा पूजा शिव चर्चा कहवाई। परिवार में शांति नहीं खेत, कितनो कथा पूजा शिव चर्चा कहवाई। चाहे रूड़ा कितनो अठजाम गवाई। औरत से घर चलेला, औरते घर के लक्ष्मी हई। उहे काली उहे दुर्गा, उहे काली उहे दुर्गा।
उहे घर के शक्ति है, उहे घर के शक्ति है। कहेलन प्रेमी बाहर अगर शिव भक्ति करतानी तो घरों में बड़ से छोट ले जानी, ना तो ई भक्ति कौना काम के, ना तो ई भक्ति कौना काम के। शिव चर्चा कहत भइल बानी अज्ञानी, शिव चर्चा कहत भइल बानी अज्ञानी। नमस्कार, प्रणाम। ई कविता एक संदेश के तरह बा, एकरा के अपना दिल पर लेला के काम नहीं खे। आ जे भी इस तरह के यदि कर रहल बा ओके हमारी यह प्रयास बा कि वो चीज के समझे, जे भी माता बहिन बा वो समझे बुझे कि एंग ना होखे के चाहिए, एंग ना करे के चाहिए। ये घटना घटित भयल तबे हम लिखे के कुछ प्रयास कैले बानी। फिर से रोलों के बीच हम भोजपुरी कविता लेके उपस्थित होके। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार। जय भोजपुरिया, जय बिहार, जय भारत, जय हिंद।